नजर अइले ना आ तले एगो बटोही भाई परदेश से कमा टांगे दे रे बड़ा भारी बेग हो गइल बा। अरे बो अब बटोही जब चलल बड़े बबुआ अब बटोही पर जब नजर पड़ल बा प्यारी सुंदरी रास्ता रोक देले बारी। ए बटही जी। हाँ जी। रौरा कहाँ से कमा के आओ तनी? कहाँ से कमा के आवत तनी? पूर्व देश गई रहनी हा आ पूर्व देश से कमा के आवत तनी का कोनो दिक्कत बा? हमारा बलमुआ कह के गइले लेकिन अभी तक अइले है ना। तोर बलमुआ कह के गइले अइले ना? तोर भतरा ना आइल हबे ना आइल हो उहे पूछा तारी अरे की कवा नाही देसावा के अरे हौवा ए बटोहिया से बिकी बबुआ अरे त कहावा करेला रोजी गरे बटोहिया कवना ही देशवा के होगो तू बटोहिया कहवा करेला रोजगार ये बटोहिया। प्यारी सुंदरी के बात सुन के बटोही भाई कहता रे पश्चिमा देशवा के होई हम बटोहिया से पूर्व देश करी रोजी गर प्यारी सुंदरी अरे पूर्व देश करी रोजी गर प्यारी सुंदरी। इतना बात जब बटोही कहले हा लगली प्यारी सुंदरी झर झर रोए आ कहले कि ये बटोही जी रउआ से कहीं अगर हो करो अरे कि जाहु तू जय हो रामा पूर्वी बानी जिया तो जाहु तू जय हो रामा पूर्वी बानी जिया तो पिया के संदेशा ले ले जय हे बटोहिया अरे पिया के संदेशा ले ले जय हे बटोहिया। सच कहनु भैया कबो कबो ई गीतवा हम गाइले नु हमरा अंदरे अंदरे फील होला हम माने कीर्तन नहीं गाओ हम कोनो नाच के मंडली के लावडा भइल कब कब अपने हम मन में बुझाला कैसे के पूर्व के मरम ये काहे कैसे कि ऐसन ही गीतवे हो बबुआ एमे नाच के झलक तनिए से आ जाए। नाच के झलक कैसे आवत रहल कैसे पुरानका लावडा लो देखो ए पर नाचत थोड़े रहल खाली पाउटी चली के गो अरे चाहू तू जइह रामा पूर्वी बनी जिए तो हमरा पिया के संदेशा ले ले जइह ये बटोहिया तो बटोही से कह तरीका कवन जी के अरे की गबना करई पिया घर बैठाई गइले गबना रे भाई बड़ी कुछ जगह हाथ लगौले रहनी है जैसे हम टर्न कहनी है वो बुझे तारे कि ठंडा बाकी गरम औजार बकस में हाथ डाल दे मारे लगा। सुशील भैया के बबुआ के तरफ से बहुत बहुत रुपया के पुरस्कार भइल बा हार्दिक तमाम मंडली के पुरस्कार देले बनी हर एक की गवना करई पिया घर बैठाई गइले अब लगी हे अपने गइले दूर देश ये बटोहिया अरे अपने गइले दूर देश ये बटोहिया
तो तोरा मरद के संदेश ले जाके हम देहब कैसे? कैसे तोरा मरद के हम चिन्हत होखब तब नो। काम नु उनको ढांचा बताओ। बताओ हर की पिया के संदेशावा में हिया के सकल दे दो। पिया के संदेशावा में हिया के सकल दे दो। जाई के कहब समझाई प्यारी सुंदरी। अरे जाई के कहब समझाई प्यारी सुंदरी। कहले कि ते अपना मर्द के हाव भाव बताओ आओ तब नु चिन्ह हो। आओ मौगी अपना मर्द के चेहरा बतावती कैसे? अरे की घूठी भर धोती के कोर नकिया सुगा के ठोर। घूठी भर धोती के कोर नकिया सुगा के ठोर। दतवा में शोभे काली बिसिया बटहिया। अरे दतवा में शोभे काली बिसिया बटहिया। लास्ट में कह तरीका अरे की कहता भिखारी गाई जिला छापा रखे भाई। कहता भिखारी गाई जिला छापा रखे भाई। रहिया जो हत बारी सवरिया गुजरिया। अरे रहिया जो हत बारी करी रे जगिरिया। बटोही कहले कि वो बुझ गई। बुझ गई बुझ गई तारा बड़ा दर्द बा बड़ा दुख बा तारा। आओ